भगवान के कथा कथे, जीवन में यदि बाप नइ हे तो भगवान ला बाप बना ले। बना ले। माँ नइ हे तो माँ बना ले। बाई नइ हे तो भाई बना ले। अउ संगवारी नइ हे ता संगवारी बना ले। अउ संगवारी घला कइसन, आप मन के जइसन, जेन हमन ला रात कन 10:30 बजे, 9 बजे, 10 बजे इहाँ साथ दे सके, हर कदम से कदम मिला के चले। अउ संगवारी वो जो सही रस्ता दिखाय हमन ला, अइसे नहीं कि चल दारू भट्ठी जाबो, अइसना संगवारी काम के नहीं हे। आप जइसे संगवारी के जरूरत हे। अच्छा संगति करना हे जो आप मन ला सत के मार्ग में ले जाए, धर्म के मार्ग में ले जाए। कइसे? मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी। मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी। संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनियादारी। संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनियादारी। हमर संगवारी हरो कि नहीं? अच्छा, ये गाना ला सुने हो यूट्यूब में? कोन कोन सुने गाना ला? सबो झन। वो रील में सुने हो, रील में। हाँ, रील में सुने हो। है ना? स्टोरी लगाथे ना भाई, अगरे। हमर संगवारी हरो कि नहीं? अरे हाँ, नहीं कहें तो बोला वो। देखो, एक चीज बतात हँव, ये मंच में 5 रुपया कलाकार रहय, 500 कलाकार रहय, 5000 के, 5 लाख के या 5 करोड़ के रहय, ओकर सामने में यदि दर्शक नहीं हे ना, तो कलाकार के कोई वैल्यू नहीं हे। कतको बड़ कलाकार रहय, कतको बड़े तीस मार खा रहय, हाँ, लेकिन हाँ, अहू बात हे, यदि कलाकार हे, दर्शक हे, दर्शक के आगू में कलाकार नहीं, तो ओकरो कोई वैल्यू नहीं हे। एकर से ये साबित होथे कि हमर बिना आपके और आपके बिना हमर मन के वैल्यू नहीं हे। काबर? हो सकत हे डॉक्टर, मास्टर, कलेक्टर हो, वो अपन अपन घर में, अपन अपन जगह में, लेकिन ये जगह केवल और केवल आप मन दर्शक हरो और हमन एक कलाकार हन। तो आप हमर साथ देवत हो, हमन आप मन के साथ देवत हन, है कि नहीं? है कि नहीं बात? तो हमर संगवारी हरो कि नहीं? क्या बिड़ू लोग, संगवारी हरो कि नहीं? तो आवाज आना चाहिए, मैं तोरे संगवारी। मोर भैया मन बर पीपर पेड़ में चघे, डारा खांधा म तेन मन घलो। हाँ, चलिए। मैं तोरे संगवारी। एती दीदी मन। संग नहीं तो छूटे चाहे। ए जगह में बइठ गेस ना भैया, तो दुनिया ल भुला जा। हाँ, भगवान के भजन करना हे, कीर्तन करना हे, नहीं तो चल बहिनी, पियकड़ू काय बेरा हो जाथे, अइसे नहीं होना चाहिए। चल बहिनी, गरवा ल बांधबो, ये नहीं होना चाहिए। केवल 110% पूरा पूरा यहाँ के लिए दो। कइसे? संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनियादारी। और एक साथ पूरा आवाज आना चाहिए भैया। आप सबसे दोनों हाथ जोड़ के निवेदन है। उती बल या उती बल, एक साथ। अब पाछू डहर, चौरा पारा वाले। हाँ। ये डहर। चलिए। मैं तोरे संगवारी, मैं तोरे संगवारी। कइसे? मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी। मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी। संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनियादारी। संग नहीं तो छूटे चाहे छूटे दुनियादारी। मैं तोरे, मैं तोरे, मैं, मैं, तैं, तैं, मैं, मैं, मैं। अरे, अरे भाई, मैं, अरे भाई, मैं तोरे अउ तैं मोरे। तैं मोरे, मैं तोरे। मैं तोरे। मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी, मैं तोरे संगवारी, तैं मोरे संगवारी। एक ठन मुसवा के, एक ठन मुसवा के, एक ठन मुसवा के दू ठन कान, बड़े फजर ले दे दे दान। भांचा ल मारव करम पाप, दाई ददा के लगे सराप। अच्छा ये बताओ, भांचा ल काबर नहीं मारना चाहिए? काबर, काबर नहीं मारना चाहिए? अच्छा ये बताओ, माता कौशल्या के मइके कोन गांव? क्या बात है, एक बार जोरदार ताली के अपेक्षा। पी खा गुंडे हमर भाई, लेकिन चंदखुरी अच्छा से, अच्छा से बोलत हे। अरे सबो झन मत देखाओ, ठीक है, होश में बेचारा। चलिए, माता कौशल्या के मइके चंदखुरी छत्तीसगढ़। अब भैया, एती बर, बाबूजी, कायदे से माता कौशल्या हमर दीदी आय। हाँ। है कि नहीं? माता कौशल्या हमर मन के दीदी। एला उंसा ला दे दे, एला उंसा ला दे दे। माता कौशल्या हमर दीदी, त राजा दशरथ कोन होइस? अरे यार, क्या बोलता है? माता कौशल्या हमर दीदी, राजा दशरथ कोन होइस? हाँ, तोर कहे ल जीजी, मरे बर आहे तेन। कोई नहीं जिए दाई, कोई नहीं जिए। ये मृत्यु लोक में कोनो जीने वाला नहीं है। राजा दशरथ। छत्तीसगढ़ी में बने बोलथे वो। छत्तीसगढ़ी में का कथे? भांटो। नहीं, एक बार और। माता कौशल्या हमर दीदी, राजा दशरथ हमर मन के भांटो। बहुत अच्छा लगता है। चिल, चिल कर रहे हैं। कैसे? माता कौशल्या हमर दीदी, राजा दशरथ हमर भांटो, त राम जी कोन होइस? राम जी कोन होइस? भांचा। अउ एक बात बताओं भैया, राम जी ला भांचा कहे के अधिकार केवल हमन ला मिले, हमन ला मतलब छत्तीसगढ़िया मन ला। तहूँ मन ला मिले हे। तहूँ मिले मोर बाप, कोन हरे बोलिस हे भाई? खड़े होते हैं अपन जगह में, खड़े हो। नहीं, खड़े हो, खड़े हो ना का? काय नाम हे तोर? ले, ले, चलो, वो डर्रा गे बेचारा, हाँ? चलिए, भांचा के अधिकार केवल हमन ला मिले, छत्तीसगढ़िया मन ला, अउ दूसर राज्य वाले मन ना। तेखरे सेती कहिथे गा, छत्तीसगढ़िया। हाँ, एक बार मैं अखिलेश अयोध्या गे रहेन, हाँ, जात जाते बेचारा एक झन झपा गे, एकर कालर ला धर लिस, ए! मैं नहीं झपा, वो झपाइस। हाँ, तो मतलब एके परथे ना यार, ओकर कालर ला धर लिस, "तेरा आँखें नहीं दिखता क्या? तोर नहीं दिखत हे?" अइसे किहिस। "कोन हे तू?" अइसे किहिस, "राम के ममा हरों," अइसे किहिस, त डर्रा गे बेचारा। छोड़ दिस, ये पावर हे छत्तीसगढ़िया मन में। चलिए, दोनों हाथ उठा के प्रेम से बोलो हमर भांचा राजा रामचंद्र की। भैया, ए डहर के ममा मन से निवेदन हे, प्रेम से बोलो हमर भांचा राजा रामचंद्र की। तो भांचा ल मारेव करम पाप, दाई ददा के लगे सराप। माँ बाप ल जीवन में कभू तकलीफ नहीं देना चाहिए। काबर? जतका जल्दी ओकर मन के आशीर्वाद लगथे, ओतका जल्दी ओकर श्राप घला लगथे। श्राप लगथे। तो एक ठन मुसवा के अउ के ठन मुंह अउ 7 करोड़ के धान ला घलो खा दिस। बदनाम हो गे गा बेचारा मन। बेचारा बदनाम हो गे, लेकिन हमन ला मतलब नहीं ओकर से। चलिए, एक साथ। एक ठन मुसवा के दू ठन कान, बड़े फजर ले दे देना। भांचा ल मारेव करम पाप, दाई ददा के लगे सराप। जय गंगा। हाँ, एक ठन मुसवा के दू ठन कान, बड़े फजर ले दे देना। जय गंगा। भांचा ल मारेव करम पाप, दाई ददा के लगे सराप। जय गंगा। धरम गठरी लबा, जाना हे सबला सीताराम। जय गंगा। गाँव के लइका, गाँव के सियान, सुमत के रस्ता म चलो जवान। जय गंगा, जय गंगा, जय गंगा, जय गंगा, जय गंगा।